आता कितली हा ती पियान पोंग नाका हुक्का शॉप म्हणून घातला वयल्यान हुक्का विकतात ओपन हा सिगरेट पण एनी ऑफ दिस रबिश टू हॅपन हियर इन अंजुना वेन आय एम देअर हा सील जाल्ली जाय without panchayat license and selling all these cigarettes. First of all, that is the big question. ना चालू कैसा कर सकते हैं बिना पंचायत लाइसेंस का? और पंचायत लाइसेंस ये बेचने के लिए दिया है तुमको? हाँ? रिपोर्ट जाय म्हाका. I am selling this thing without पंचायत लायसन्स they are operating and see what they are selling. आणि बोर्ड हा सारखो हुक्का म्हणून हा पंचायत लायसन्सच ना म्हणतात ते आता. हे ना किती रे नारा आणि बारा म्हणतात त्याच्या ग्रँड शिवार आमच्या वाघातोर पेट्रोल पंपाच्या ऑपोजिट आय वॉज जस्ट पासिंग दिस साइड आय सॉ दिस शॉप हुक्का शॉप हा आणि आम्ही आमच्या अंजुना पीआय घेऊन हांगा येयले अँड विथ हिज हेल्प हे पळय हांगा हा पळय वो ओनर तेजो आय आस्क्ड हिम वॉट परमिशन ही हॅज टू रन दिस बिझनेस ओवर हियर फर्स्ट ऑफ ऑल विच इज बँड त्याच्याकडे पंचायतीच्या पासून परमिशन ना आय हॅव मेड अ लेटर टू डेप्युटी कलेक्टर टू द पंचायत अँड टू द पीआय हांगाच न्हू ती शॉपां हांगा अंजुना आमी पळयल्या अँड आय हॅव रिक्वेस्टेड द डेप्युटी कलेक्टर की थ्रू द पीआय तेणे ही सगळी शॉपां सील केल्ली जाय हुक्का विकतात ओपन आणि पंचायत परमिशन कित्याकूच ना हे चल्लां आमच्या अंजुना. I think the Honorable CM has to look into this and this thing should not happen. आमची टुरिस्ट स्टेट म्हणतात आणि हे बाबा कितें हे पळय चप्पती ओपन कर हितून सगळे हा सिगरेट आणि हांगा कितें कितें हा ते आमकांच कळना हेजेर स्ट्रिक्ट एक्शन घेवन ओन्ली शॉपां सील जाल्ली जाय. इट इज बँड सबस्टन्स आणि ते ओपनली अरे न्ही हुक्का शॉप म्हणून घातला वयल्यान पळय दिसत असली शॉपां ह्या एरियन कितली अंजुना अरे कितली हा ती पियान पोंग नाका. आता हांव पास जाताले हांवें हुक्का शॉप हें केलें हेचे पयले म्हाका कॉल हा म्हणून हांवें पळय डेप्युटी कलेक्टराक लेटर केल्या ही पळय मागीर सरपंच स्ट्रोक सेक्रेटरीक लेटर केल्या आणि पीआय लेटर केल्या ऑल 3 इनवर्टेड लेटर्स आणि आयज पीआय अलॉंग विथ पीआय सांगला रिपोर्ट कर डेप्युटी कलेक्टराकडे वतली हीच शॉप आय डोंट वॉन्ट एनी ऑफ दिस रबिश टू हॅपन हियर इन अंजुना वेन आय एम द MLA. आणि आम्ही विचारल्या पंचायतीकडे तेही म्हणतात आम्ही ओन्ली परमिशनां दिवंक ना परमिशनां दिवंक ना हे पळय ओपन करा आणि सगळे हे पळय सगळे हे सिगरेट्यो नो परमिशन एंड दे आर रनिंग आणि सगळ्यांचे दोळे कशे बंद जातात म्हाका खबर